खिलाड़ी खिलाड़ी, आदिवासी खिलाड़ी, खिलाड़ी, आदिवासी खिलाड़ी। Thank you. जोहार, नमस्कार, मैं सूरज रौरे मन दिखाते जोहार डुआस। आज हमरे मन उपस्थित आहिन हैमिल्टन गंज कर जे सिनेमा हॉल है मजुमदार टॉकीज, वहाँ उपस्थित आहिन। और आज यहाँ आदिवासी खिलाड़ी जे सादरी फिल्म है, वो फिल्म कर आज डुआस में पहला शो हुआ थे। और यहाँ आज बड़े बड़े समाज सेवी मन है और डुआस में बहुत ही जे कलाकार मन हैं वो मन उपस्थित हैं और कुछ दर्शक मन भी उपस्थित हैं। तो आज जे ई शो हुआ थे, ई आदिवासी फिल्म कर जो पहला शो होला, आज ई फिल्म कर विषय लेके ई मन का कहा था, सही बात मन की ही जाने की कोशिश करब। तो रौरे मन बनल रहा जोहार डुआस के साथ। देख ये फिल्म देखला आदिवासी खिलाड़ी आज पहला शो लगला, कैसा लगला? ए एकदम मस्त। और जन डियर कर जतिखन आवत रहे सेकंड हंस के मुख बच जात रहे। और बाकी सब एक्टर कर परफॉर्मेंस तो एकदम मस्त रहे। और खास कर मुझे तो पुलिस का रोल जे कर रहे से दादा का रोल तो अंकल कर मस्त लागला। का कहे चाहबे आम पब्लिक मन जे मन देखेंगे यहाँ से मन? और मैं कहे चाहूँ कि हमार जे एखन आदिवासी फिल्म नया नया एखन हमार अच्छा ई जे अच्छा अदू कह रहे बड़का लेवल में शूट कर रहे, तबे हमार जितना यहाँ कर ऊँचा लेके लगिन आई के देखे के लिए देखेबा। बहुत अच्छा है फिल्म। आज हमी के सब दादा मन देखा लेन, अच्छा लगला। फर्स्ट आज सो रहे ये फिल्म एकदम मस्त है, मोस्ट वाज एक छिन भी बोरिंग तो नहीं लगी। गाना कैसा लगला रोरे के? गाना एकदम मजा नाचे के लिए मजबूर करे वाला गाना है। और बोरिंग तो एकदम ऐसा होला कोनो बोरिंग का सीन न के देखो तो रहे, एकदम इमोशनल भी है, एक्शन सीन भी है और कॉमेडी तो एकदम भर के है। जब डियर करा सेकंड भाई खिलाड़ी खिलाड़ी, आदिवासी खिलाड़ी, खिलाड़ी, आदिवासी खिलाड़ी। Thank you. बहुत अच्छा बना रहे, जब फाइटिंग देखा वो भी बहुत अच्छा रहे, वीएफएक्स का मन बहुत अच्छा लगला। और दादा तो बताए कुछ? सच में मस्त, कसम से मजा आएगा। के सबसे बढ़िया लगला कि पिक्चर में? मुझे तो सच में यार एक्शन से मस्त लगला, कसम से एक्शन गाना और जे भी हो मजा कर रहे पिक्चर, मजा लगला। आदिवासी खिलाड़ी। सबसे पहले तो जोहार। तो एखन हमरे मन देखे मिलक जे कि बहुत ही प्यारा फिल्म है, जे कि बहुत अच्छा कहानी लेके बने, जे एक लड़की के जे कि बाहर कमाए के जाल उकर एगो अच्छा कहानी है और भरपूर कॉमेडिया है जे डियर लकड़ा कर द्वारा देखे के लिए मिलक। और यहाँ कहानी बहुत ही अच्छा है। तो रौरे मन से मोई सबसे विनतिया है एक बार आवा देखा। और जे हमार सादरी भाषा में इतना सुंदर फिल्म बने तो आई के हमार जो सादरी भाषा है उके सपोर्ट करा। हम पूरा फिल्म देख लो तो मुझे बहुत अच्छा लगला। तो जितना भी इस तो ये जितना ये चैनल के माध्यम से जितना भी देखे वाला दर्शक माना है सबके मोए अपील है मोर बटले आवा फिल्म के देखा। और जो हमार आदिवासी में बना है ये फिल्म के बहुत सारा प्यार देबा और सपोर्ट करबा। अच्छा दादा रौरे का कहे पिक्चर के बारे में? पिक्चर का तो बहुत अच्छा लगला। आज हमें के समाज देखे के जरूरत है, काले कि आजकल हमें का जे बाहर का हमें जाए ना तो फिर समझ के जाए चाहिए, काले कि अवेयरनेस हो चाहिए हमारे समाज के। इस पिक्चर में अवेयरनेस के बारे में बताया है। प्लस हमने कर यहाँ देखा था कि हमरे कर यहाँ एक हमें कर जे आदमी समाज में एकता हो पड़ी, जो कि वहाँ बताला कि महासभा में गए, बहुत अच्छा बात। महासभा में जाए, हमारे समाज महासभा में नहीं जाए ना, हमारे समाज में ये सब में ध्यान नहीं देवे ना, इसलिए हमारे समाज के असुविधा हुआ थे, हमारे समाज पिछड़ा वर्ग होते जाते। तो क्या लगे हमें समाज के कहे कहीं महासभा हुई, कहीं भी हमें समाज का प्रोग्राम हुई तो हमें पहुँचने की जरूरत है। संगठन में जाए चाहिए, हमेशा हमें कई जगह में आगे आगे चाहिए। आज 15 तारीख दिनांक आज हैमिल्टनगंज मजुमदार टॉकीज में आदिवासी खिलाड़ी जे आसाम बैठ से जे पिक्चर तो बन के आया है, टोटली एंटी ह्यूमन माने ह्यूमन ट्रैफिकिंग के ऊपर में पिक्चर के फिल्माल जा है। और ये बहुत ही इम्पोर्टेंट एक कहानी बनी है, कॉन्सेप्ट जो एक पिक्चर में that is very important और बहुत सीरियस इशू है एक। जैसे कि हमें जानीला कि डुअर्स क्षेत्र में हो, आसाम में हो, झारखंड में हो, छत्तीसगढ़ मध्य प्रदेश में जहाँ ट्राइबल कॉन्सेंट्रेटेड एरिया है के से जगह में ह्यूमन ट्रैफिकिंग एक बहुत बड़का एक मुद्दा है के। और हमरे कर इखन भी गाँव बस्ती इलाका में आदमी मन कॉन्शियस न कहें। और ये जो इशू के जब फिल्माल जाए ये बहुत एक सेंसिटिव इशू है के अगर ये पिक्चर तो अगर सब जगह चली मन पिक्चर तो बहुत अच्छा बन है, कहानी बहुत अच्छा बना है, तनिको निकर में कोलाब्रेशन भी हर एक चीज़ का। ये पिक्चर अगर गाँव गाँव बस्ती बस्ती में जाए हले मुख्य लागे I feel that public मन कॉन्शियस हमें तनिकुन जे ह्यूमन ट्रैफिकिंग काल को होवेला किसन करके आदमी के फोन में फंसाई के कोनो एजेंट स्लीपर सेल्समैन होवेल जे मन एजेंट्स करे ना प्रकार कंपनी ले जाके महिला में तस्करी करे ना, एक बारे तनिकुन अवेयरनेस जागी और पिक्चर अच्छा बने। मैं पूरा टीम के शुभकामना दे चाहूँ। मैं प्रोफेसर डॉक्टर कमल कुजूर को यूनिसेफ, इंटरनेशनल यूनिसेफ काउंसिल में चीफ बोर्ड मेंबर है। तो सबसे पहले तो सबके जोहार मोरदाने से और दावटले भी जोहार। और फिल्म बहुत ही अच्छा है आदिवासी खिलाड़ी, और हमरे घर जे आदिवासी ऐसा पिक्चर में बनते रहे चाहिए। और हले हले भर हमरे घर आदिवासी मन और मतलब ऐसा में उन्नति करी। फिल्म बहुत अच्छा है और फिल्म से देख और फिल्म से तो बहुत अच्छा लगल तो, लेकिन फिल्म बहुत ही अच्छा है, आदमी के देखे के चाहिए। और मतलब जे विजुअल इफेक्ट्स मन जे कई रहे मतलब तगड़ा लागलक, बहुत ही अच्छा लागलक। और एक्शन ठीक है एकदम ज़बरदस्त है। और मेन तो मोके जे कॉमेडी है जे डियर लकड़ा कर कॉमेडी मोके बहुत ही अच्छा लागलक, मतलब एक्सप्रेशन मन मतलब बहुत ही अच्छा लागलक। और जितना भी हमके ऑडियंस है, जितना भी पब्लिक है, फिल्म क्या है कि ज़रूर देखा एक बार। और एगो आदिवासी जे हमने कर जितना भी कलाकार मन है वो मन अपने आप के उन्नति करे के लेकिन अपने आप के आगे बढ़ाए के लेकिन कुछ हमरे लेकिन ऐसा मतलब बेहतरीन फिल्म मन बनाया था, ठीक है। तो हमरे का जितना भी पब्लिक है ज़रूर देखवा फिल्म के और मज़ा भी लेबा। और अपन जे जे भी कुछ बात रही विचार रही और ज़रूर एक दूसरे के बतावा और सपोर्ट करवा, बस इतने कहे चाहिए। सबसे पहले तो जोहार प्रोडक्शन के मोर बटले जोहार, और जितना भी हमारे दर्शक मना है, जितना भी हमारे पब्लिक मना है, सबके तहे दिल से धन्यवाद और जोहार। फिल्म काफ़ी अच्छा बन है और सादरी फिल्म भी और भी भाषा कर जैसन फिल्म मन होवेला वो मन जैसन हमार फिल्म भी डेवलप कर, और इस सब हमार पब्लिक हमार दर्शक मन कर हाथ में आए। हमरे एगो कलाकार है कि और हमरे कलाकार तभे तक आए जब तक रोरे मन आए। तो हमरे कर फिल्म में कोनो भी कमी हो कुछ भी हो, रोरे मन से यही रिक्वेस्ट है कि हमरे के समझो, अपन छुआ लखन माया करूँ, और आने वाला या चलत है जितना भी सादरी फिल्म है सबके सपोर्ट करूँ। कल कि रोरे सपोर्ट करब तबे हमरे मन कर फिल्म अच्छा बनी और हमरे कर भाषा और हमरे कर फिल्म दुयो डेवलप होगी। फिल्म का अगर मैं पर्सनली अगर कुछ कहे जा बोल, फिल्म काफ़ी अच्छा है, डिफरेंट है, हमरे सब कोई काम करीला वो हिसाब से पिक्चर बहुत ही बढ़िया है और दर्शक मन के आई के देखे के चाहिए। रोरे मन देखब तबे फिल्म और अच्छा बने।